सिंध ऑनलाइन स्कूल क्लास 8, मज़मून साइंस बाब 8 सबक ॿारहों बी कर ॾोहितनि ॾोहिटनि खे सिंध ऑनलाइन स्कूल में भली कार मां आहियां नाना मा आबिद ॿारहों हिन सबक़ में असां लेबॉट्री में इस्तेमालु थींदड़ हिकिड़े अहिड़े थांव जी ॻाल्हि कंदासीं जंहिंजो ज़िक्र असांजे टेक्स्ट बुक में कोन आहे पर इहो उहो थांव आहे जेको लेबॉट्री में सभिनी खां घणो इस्तेमालु थींदो आहे हिन सबक़ में जेको औज़ार असां ॾिसंदासीं या जेको थां असां ॾिसंदासीं उनजो नालो आहे बीकर या चुंभ वारो प्यालो बीकर खे असां सिंधीअ में चुंभ वारो प्यालो बि चई सघूं था इहे वेकरा सिधे तरे ऐं सिधियुनि भितियुनि वारा प्याला हूंदा आहिनि दीज़ है वाइड फ्लैट बॉटम स्ट्रेट वॉल्स चुंभ जहिड़ी तुन हूंदी अथनि सवले उतण लाइ हीअ वांगुरु जीअं तोते जी चुंभ हूंदी आहे उन वांगुरु हिकिड़ी तुन हूंदी अथनि बीक लाइक स्पाउट फॉर ईज़ी फोरिंग ऐं इन मां हिन बीक मां हिन जो नालो निकितो आहे बीकर पाणीअ खे मापणु ओतिरनि ई मिलाइण लाइ कमु ईंदो आहे प्राइमरली यूज़ड फॉर फोरिंग मिक्सिंग एंड मेजरिंग लिक्विड्स ॾहनि मिलीलीटरनि खां हिकु लीटर ताईं गुंजाइश जा प्याला हूंदा आहिनि टिपिकल वॉल्यूम्स टेन मिलीलीटर टू वन थाउज़ेंड मिलीलीटर्स घटि दुरुस्ती यानी अंदाज़ जे लाइ माप जे करे लाइ इस्तेमालु थींदो आहे नॉट द मोस्ट एक्यूरेट तव्हां हिते ॾिसंदव त हिननि ते अप्रोक्सीमेटली खियलु आहे हिते बि अप्रोक्सीमेटली खियलु आहे हिते बि हिते बि हिते बि सोन जी वे जेका माप आहे उहा अप्रोक्सीमेट हूंदी आहे दी मोस्ट कॉमन टाइप ऑफ लेबोरेटरी ग्लासवेयर इज़ बीकर बीकर लेबॉरेटरी में सभिनी खां घणो इस्तेमालु थींदड़ थां आहे मेड ऑफ ग्लास और प्ला स्पेशल प्लास्टिक ख़ासि प्लास्टिक या शीशे जो ठहियलु हूंदो आहे अचो त हाणे ॾिसूं त बीकर जी मार्किंग कीअं पढ़बी आहे हुन में छा लिखियलु हूंदो आहे सभिनी खां पहिरीं बीकर में गुंजाइश लिखियलु हूंदी आहे जी पुल पूरी कैपेसिटी त हुन में केतिरो लिक्विड पइजी सघे थो इनखे असां गुंजाइश चवंदा आहियूं या कैपेसिटी चवंदा आहियूं उनखां पोइ हिन में ॿिनि क़िस्मनि जा निशान लॻियल हूंदा आहिनि दर्जेबंदीअ ते हिकिड़ो साइड असांखे ॿुधाईंदी आहे त बीकर केतिरो भरियलु आहे यानी जेकॾहिं लेवल हिन ताईं हूंदी त असां चवंदासीं त टे सौ मिलीलीटर भरियलु आहे पर ॿी लेवल असांखे ॿुधाईंदी आहे त केतिरो बीकर ख़ाली आहे यानी इन ई लेवल ते हीअ वारो निशान जेको आहे हीअ दर्जाबंदी असांखे ॿुधाईंदी त बीकर केतिरो ख़ाली आहे यानी हुन में केतिरी गुंजाइश अञा आहे बीकर जी दर्जाबंदी जेको आहे उहो पंजाहु पंजाहु मिलीलीटर ते हूंदी आहे टे सौ टे सौ पंजाह चारि सौ चारि सौ पंजाह पंज सौ पंज सौ पंजाहु छह सौ पंजाह मिलीलीटर जे सां हूंदी आहे ॿार हिन ते असां पंहिंजे अॼोके सबक़ जी पुॼाणी था कयूं नानाबेद खे इजाज़त ॾियो वरी ॿिए सबक़ में, सबक में मिलंदासीं ख़ुदा